प्रदेश स्तरीय आह्वान पर तिल्दा नेवरा के गुरु घासीदास चौक में छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के द्वारा हसदेव जंगल को बचाने के लिए, जिसमें जोहार छत्तीसगढ़ पार्टी और छत्तीसगढ़िया सेना के सभी सदस्यों ने तिल्दा नेवरा के गुरु घासीदास चौक में पोस्टर व नारा लगाकर विरोध किया। उन्होंने कहा कि पेड़ काटने से पृथ्वी का तापमान बढ़ेगा, प्रदूषण बढ़ेगा, गर्मी होगी, बारिश कम होगी, वन्य जीव जंतु को रहने खाने में तकलीफ होगी। अगर जंगल ही नहीं रहेगा तो मनुष्यों को सांस लेने में तकलीफ होगी तथा अनेक प्रकार की प्राकृतिक परेशानियां आएंगी। आइए जानें छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार पार्टी के कार्यकर्ता व पदाधिकारियों ने क्या कहा। छत्तीसगढ़, मैं नीलकंठ निषाद, तिल्दा ब्लॉक अध्यक्ष, छत्तीसगढ़िया क्रांति सेना। आज हमर जोहार छत्तीसगढ़ पार्टी और छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तत्वाधान में पूरा प्रदेश भर में आज हसदेव बचाए बर पोस्टर वार प्रदर्शन करत हन। और आज हमन तिल्दा नेवरा के परम पूज्य गुरु घासीदास बाबा चौक में हमन ह पोस्टर वार प्रदर्शन करत हन। जोहार छत्तीसगढ़। जंगल बचाओ के कार्यक्रम में आज पोस्टर वार के कार्यक्रम छत्तीसगढ़ी क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के द्वारा पूरा प्रदेश भर में संचालित हे। आज हमन जबर विरोध करत हन, काबर कि जंगल के ला एक कांग्रेस पहली काटिस हे, ओकर बाद भाजपा मन काटत हे। हमन एकर बाद जबर विरोध करत हन, काबर कि हमन ला जंगल बचाना हे, काबर कि यही हमर प्रकृति देवता हे और एकरे से हमन ला जल और जितना भी प्रकृति प्राणवायु वगैरह सब मिलथे। त हमन के एकर विरोध करत हन, जंगल बचाओ, सेव हसदेव। छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय, भारत माता की जय। मैं अभिराज छत्तीसगढ़िया, संगठन मंत्री तिल्दा नेवरा कर छत्तीसगढ़िया क्रांति सेना। आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सेनानी मन सकलाए हवन। जैसे आप मन ल पता हवय कि हसदेव जंगल कटत हे, अगर जंगल ही नहीं रही तो हम मनुष्य मन के जीवन जिए में, सांस ले में, ऑक्सीजन पाए में बहुत तकलीफ होही। ते पाए के आज हमन सकलाए हवन जंगल बचाए बर। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी, भारत माता की जय। ऐसे ही तमाम खबरों के लिए बने रहिए न्यूज़ प्लस 21 के साथ।